असलामकुम स्टूडेंट्स जीअं त असीं पोएं लेक्चर में पढ़ी आयासीं परसेंटेज ऐं हुनजी प्रैक्टिस कईसीं प्रैक्टिस नंबर ज़ीरो टे हाणे प्रैक्टिस नंबर ज़ीरो टे में असीं कयोसीं त जेकॾहिं सेवनटी फाइव पर्सेंट ऑफ एटी सपोज़ कयो हिन टाइप जा असां एक्ज़ाम्पल्स करे आयासीं ला हाणे असां डेली लाइफ में यूज़ कीअं कंदाऊं या हिननि जा असां जेके एक्ज़ाम्पल आहिनि उहे में कंदा हुआसीं त हिन ते जेके था हाणे सपोज़ कयो जेकॾहिं असां वटि सिक्सटी स्टूडेंट्स शागिर्द आहिनि क्लास जा सिक्सटी स्टूडेंट्स शागिर्द आहिनि हाणे इन्हनि मां सेवेंटी परसेंट जेके शागिर्द आहिनि उहे क्लास नाई जो जेको इम्तिहान आहे पास करे पास करे बाक़ी जेके फेल थियनि था उन्हनि जो अघु केतिरो थींदो उहो फाइन कंदासीं फेल यारनि ओके स्टूडेंट्स हा कह पा सिक्सटी जो सेवेंटी परसेंट कटा हाँ सेवेंटी परसेंट ऑफ पैया सिक्सटी केवनटी परसेंट घड़ो थोड़ा सेवेंटी डिवाइडेड बाय वन हंड्रेड छो तो परसेंट माना डिवाइड हंड्रेड सिक्सटी ऑफ की जगह असा मल्टीप्लाई, बुड़ी इन जी, इन कैंसिल इन कैंसिल छः सौ ता बहताली माना फोर्टी टू जो स्टूडेंट्स उ स्टूडेंट्स पास थे जैसे फोर्टी टू पास थी हिन मां फोटी टू कटंदा कटींदा त घणा बचंदा अरिड़हं मतिलबु अरिड़हं स्टूडेंट्स जेके आहिनि उहे फेल थिया आहिनि हाणे हिनखे सालव करण जो ॿियो तरीक़ो इहो आहे त जेकॾहिं असां वटि ईअं सम्झो नाईं क्लास जा जेके आहिनि स्टूडेंट्स घणा आहिनि सिक्सटी नाईं क्लास जा हाणे सिक्सटी मां घणा था पास थियनि सतरि पर्सेंट पास था थियनि सतरि परसेंट पास था थियनि त परसेंट ख़बर आहे असांखे घणी आहे हंड्रेड आहे अस कंपेयर हंड्रेड से हूँ, हाँ सत्तर परसेंट पास था थन माना फेल गणा था घना थाह परसेंट। जहाँ तुम सत्तर स्टूडेंट कढ़ी कभी टोटल में पास कटो तो फेल अचीव या वे तत्तर पर्सेंट पास थी टीह पर्सेंट स्टूडेंट फेल थि जैसे टीह पर्सेंटह पर्सेंट कर्टी परसेंट ऑफ सिक्सटी माना थर्टी डिवाइडेड बाय हंड्रेड इन टू सिक्सटी ॿुड़ी हिन जी कैंसिल हिनजी हिन जी कैंसिल टेशक आहे अरिड़हं माना अरिड़हं स्टूडेंट जेके आहिनि फेल थिया आहिनि ॿिनी तरीक़नि सां असां ईअं साल कंदासीं हाणे परसेंटेज जो जेको हिकिड़ो फॉर्मुला आहे जेको यादि करिणो आहे फी सेकिड़ो आहे फ़ी सेकड़ो जेको आहे उहो कुल हेॾे वरी छा आहे कुल मक़दार जो हिसो स्टूडैंट्स मल्टीप्लाए हंड्रेड हाणे हीअ शइ यादि रखणी आहे कंहिं बि शइ जो असांखे जेकॾहिं फीस हिकिड़ो फाइंड करिणो आहे परसेंटेज फाइंड करिणी आहे पो पोइ छा कंदासीं कुलु मक़दार जो हिसो डिवाइडिड बाए कुलु मक़दार इन टू हंड्रेड हाणे सपोस के जेकॾहिं कंहिं स्टूडेंट्स साढा अठ सौ मां सत सौ मार्कूं खयूं सत सौ साढा अठ सौ त इन जी परसेंटेज घणी थींदी त टोटल मार्कूं घणियूं आहिनि साढा अठ सौ वेठा रखंदासीं ऐं आंसर में घणियूं रखंदासीं जेके खयल मार्कूं या उन्हनि टोटल मार्कुनि जो हिसो या खयल मार्कूं मल्टीप्लाए हंड्रेड ओके स्टूडेंट्स okay, त ईअं रखा छो तोल मकदार जो हिस्सो तो आ रखा हटा कुल मकदार रखा मल्टीप्लाई कह हंड्रेड से अड़े तरीके सेसेंटेज फाइन कं हाँ वे कैजांपल्स आने वे कव जैसे हसण की टोटल पगार जो पंवी पर्सेंट हसन जी टोटल पघारु जो पंजवीह पर्सेंट ॿारहं सौ पंजाहु आहे माना टोटल जेकी हिन जी पघारु सपोज़ कयो एस एक्स आहे हसन जी टोटल पघारु एक्स आहे उन जो पंजवीह पर्सेंट घणो आहे सौ पंजाहु हाणे पहिरियां असीं छा पिया कयूं त जेकॾहिं फाइव ऑफ एक्स माना टोटल ख़बर एक्स पहिरियां असीं कयूं पिया ट्वैंटी परसेंट ऑफ समथिंग माना पंज सौ सत सौ टे सौ ॿ सौ उहे असां एक्ज़ाम्पल कयूं पिया हाणे असां जेको टोटल हिते रक़म आहे इहा असांखे छा करणी आहे फाइन करणी आहे त हाणे छा ख़बर आहे एक्स ट्वैंटी परसेंट माना ट्वंटी डिवाइडिड बाए हंड्रेड मल्टीप्लाए एक्स इज़ इक्वल्ड घणी आहे सौ डिवाइड हाँ तो मल्टीप्लाई तो करते हेड कह डिवाइड मना बारा सौ पंजा डिवाइड पंवी सौ मल डिवाइड तो करते करे मल्टीप्लाई कौ सौ एक्स ओके स्टूडेंट्स एक तो हाँ एक पंवी पंव चार पौ इन कहना चार बुड़ी बुड़ी पांच वी वीह बे बी चौंक अठा एक मथे चार पंज थी स्टूडेंट्स पार हाणे छा थी वियो त हिन जी टोटल रक़म घणी आहे पंज हज़ार जो पंजवीह पर्सेंट घणो थियो ॿारहं सौ पंजाह माना ट्वैंटी फाइव पर्सेंट ऑफ पंज हज़ार जेकॾहिं हिनखे कंदासीं छा थींदो ॿ ॿुड़ी कैंसिल ॿ कैंसिल पंज सौ सौ ओके स्टूडेंट्स त ईअं थींदा एक्ज़ाम्पल्स जेके आहिनि हिननि खे असां डेली लाइफ में यूस करे सघूं था हाणे जेकॾहिं चवे थो त टोटल रक़म जो पंजुवीह पर्सेंट हेतिरो टोटल रक़म जो पंजवीह पर्सेन्ट हेतिरो आहे हाणे हिनखे जेकॾहिं हिन फार्मुला मदद सां कंदासीं त कीअं में असांखे टोटल रक़म हेठां लिखियलु हूंदी आहे भाङे जे शइ हदमि एक्स मथां जेकी हूंदी आहे उनजो कुझु हंड्रेड हेॾा छा हूंदो आहे परसेंटेज घणी परसेंटेज आहे पंजवीह परसेंटेज स्टूडेंट्स हाणे छा कंदासीं एक्स एडी हली ईंदी त पंजुवीह एडी अची वेंदो हीअ थींदो सौ पंजाह डिवाइड पंजवीह मल्टीप्लाए हंड्रेड एक पंजुवीह पंजुवीह पंज पंजवीह हिकु सौ पंजुवीह एक पंज माना पंज हज़ार ओके okay, स्टूडेंट्स ये समझ में अची होके नेक्स्ट एग्जांपलता हलों कोई भी स्टूडेंट्स अठ सौ पंजा मार्कुन पौ मार्कू हासिल करें तो उन्हें केतरी परसेंटेज हासिल कई किसी हासिल करार्कू कि डिवाइडेड बाइ टोटल मार्कू मल्टीप्लाई हंड्रेड ये शो परसेंटेज स्टूडेंट्स बुड़ी केंसिल कैंसिल कैंसिल बुड़ी पंजन जो कौड़ो इन એક પંજા પંજ સત પં પંટી એ બી પંજા દુડી સાગી એક સતર સતર ટ્રે સત એકવ હા શા બેટ સઠ પરસેજ એન્સર ઓકે સ્ટૂડન્ટ્સ એ ઘણો થયો સઠ પરસેજ હા જે કી સઠ પરસેજ થયો સ્ટૂડન્ટ્સ તો માન સ્ટૂૂડંટ્સ જે અઠસો પંજા જ સઠ પરસે માર્કૂ ખુને જે ઘણી पं सौ हाँ अस फ लिखी सूँ था जो अस आठ सौ पंजा में सठ परसेंटेज स्टूडेंट्स मार्कू खी मार्कू खी अई पज सौ वो वो कि हाँ इतने असेंटेज े तो फार्मूला में हाँ अस पर्सेंटेज जगह से सठ लिखा छो तो सठ परसेंटेज दिए अस पुछे तो मथी शे तो उन्होंने एक्स करा बाकी हर शे सा लिखा तो ए मल्टीप्ला कौ ए डिवाइड कह तो फॉर्मुला हिसाब से भी असूँ पर जो सोलो तरीको अठ सौ पंजा जो जगह मल्टीप्लाई लिखी सठ के हंड्रेड से डिवाइड कहो तो माना डिवाइड तो हाँ इनके फाइंड कन् छीह टे मठ अठेताी अठेतालीह इकव पांच सौ मार्कू ओके स्टूडेंट्स तो हे कुछ एग्जांपल्स हुआ एग्जांपल्स प्राप्त